तो एबे आमे जाऊँ हाट को जीवा हेबे हमर गाँवली हाट आम गाँ हाट आज आम दीज आसपे आमर मंटू जी अच्छा चलो एबे हाट को जाइए डैश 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 करवा एपटे देखे तो आमर पिला गुड़ा पूरा कहते कि आज आम प्यारा सा मंटू भाई आम सह आपटे आमर एमती किसी अच्छा आम गाँव सब डैश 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 चलो ए जीवा हाट को जाए संध्या आज देखे तो कि करपटे दीटा पिला एमती खाली हाई कर दौरान हाँ सब भौणी चलो सब प्यारे सी बहना मैंने सब जाऊँ जीवा चलो आपटे आगे गोटे आमर गाँव एमती किसी मौसा जड़े आसुँच पूरा बाड़ी धरती देखले तो पूरा तड़का वाला पूरा निश विष पूरा एमती रखी यस फोटो उठे हाँ फोटो उठे हाई टिके कर दियो हेलो टिके कर दियो चलो देखा चलो आज टिके चलो टिके प्राक प्राक टिके बनैबा स्त्रीटा से मत छाड़िकी पड़ेगा तो ताको केमती आउ थे आनिबे टिके मते कुह तो टिके आइडिया मते दियो आइडिया मु तुम्हें कहो ना खाली गोटे आइडिया दियो तो मोर स्त्रीटा छाड़िकी मते पड़े गला पड़ेबो कि कहीं आसीबो आउ थे आसीबो की कले आसीबो कुह तो टिके की करियो आ एपटे एमती किछि बस आसी तो देखले ए बस का एक आई के आग मन ये हमरो फुल पावर पूरा प्रोटीन पकई दउसंती एपटे देखले तो देखो तो गाड़ी चोक लोक देखमे ना YouTube पे हम दादा बोली हां हां दादा बोली हम गाँ रो हम फुल कचेरी वाला हैं मते टिके खैनी दियो तो मु टिके खाइ खैनीटा अछि देखले तो एपटे हां देख एपटे देखले तो चलो आसो जीवा हाट को चलो हाट को चलो आसो जीवा हाँ आई वाली लेट खाइ चलो गोटे गीत गोटे गाई दियो चलो मो सब्सक्राइब मान को गोटे गीत गाई दियो भलसा गोटे गीत गाई दियो पूरा तड़का वाला गोटे गीत गाई दियो चलो बढ़िया वाला दिल खुश हो जो जल्दी बढ़िया वाला गोटे गीत गाई दियो ना चाली चाहिए तो गीत गोटे गाई दियो चलो हमर दिल खुश हो जीवो के मो स्त्रीटा भी पड़ी आसो 17000 आगा और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी गोटे शायरी गोटे कह दियो बढ़िया वाला पर्वतपुरे हाँ भरतपुर रे तापरे हेलो आ पर्वतपुरे घर करी पवन रे ओडिले गौरी झियो को आखी मारी थी गुटे पिला चली वाह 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 ताली गोटे आउ कोई भी हां आ गोटे मझी नई रे घर करी छई डैम रे भाग मझी नई रे घर करी छई डैम रे भासु छी देन तापरे आउ टिके आउ कई आ ठका आउ टिके आ गोटे कह दियो आ गोटे डायलॉग धीरे धीरे चल आज खाली जो बोकार हाल होची आज मंजो भाई ना आजिकार झील बो मान करो हाल किसी नहीं आइबे कोकी आइबे खाली केमती कहउछन हां आसो रे बाबू बोलछी वो देख आपण माने जदि मो चैनल नु आछंती कोटे सब्सक्राइब कर दे प्रीतम प्यार दिल टिके पूरा खुशी जो तो एबे हमें जाऊ चल चलिका आ एपटे एमती किछि रास्ताटा अछि देखले चलो जीवा ऐसा धम्मा बुड़ा आउ प्रधान था धमा भोड़ा हमरो और इना नुआ मुख्यमंत्री को विषय की कहबो कि हमर मुख्यमंत्री के अछि को द टिके हले ये मोहन माझी ताकू केते जोर भलो पाउछ हमर मोहन माझी को केते जोर भलो पाउछ मु जाय छी गरी देखी ए भाई आ खोली से एकटा जो देखी आ सब तो रिपोर्ट करनी देखई किछ नहीं चलो हमर प्यारा सा मौसा को पाई कोटे लाइक कर देबे आ की दे लोक देखतन पूरा सब मस्त चेन्नई जे तुमके चलो एटा YouTube रे छाड़ीबा हमर YouTube चैनल अछि कि सेठी छाड़ी दो अभी हमर YouTube चैनल रे छाड़ी दो आ गुटे गोपुरा तड़का वाला गुटे डायलॉग गोपुरा जेमती माने गुटे लड़की एटा जेमती माने गुटे इंप्रेस अरे लड़की तो कहां से जाएगा उस तो हां को ए लड़का लड़की हां यस चलो खतरनाक वाला डायलॉग आपण मानक पाई नै कि आसले हमर प्यार सा मौसा चलो उस तो माना भाई संजाई जो तो जीवा हाट को संजयवती आसुची नई खाली यार छाड़े रिपोर्ट नहीं तुमर जते बड़े की कहबे हाई स्कूल रे पढ़थलो नहीं के
ନାଇଁ ଆଗରୁ ପାଠ ଇଏ ଆଗରୁ ପଢୁଥିଲ କରୁଥିଲି ମୋର କୋଉଠି କଚେରୀ ଇନା ବି ବଥା ହେଇଗଲା ଭାଇ ହାତଟା ବଥା ହେଇଯାଉଛି ଭାଇ ମୋବାଇଲଟା ଧରି ଓ ଆହୁରି ଟାଣିଆ ଇନା ଛୁଇଁ ଯାଇ ନା ଆହୁରି ବଥା ତମର ଦାନ୍ତ ରୁହ ତ, ତୁମର ଦାନ୍ତ 2-3ଟା କୁଆଡେ ପଳେଇଗଲା আর বতেজ কি 2টা 3টা ଦାନ୍ତ ଥିଲା ଯେ ତୁମର অতি আরে কেতরে? যে মানসরি অপরাধ তারা তানি ତାରାସ୍ତାଣୀ ଅପେରା ଗୋଟେ ଅପେରା ଡାଇଲଗ ଗୋଟେ କହିଦିଅ ଚାଲ আউরি কইলে অপরাধ কইলে আউ আজ ঝিও বউ গাছ তু না ଝିଅ ବୋଉ ବାଲା ହଉ ଆଉ ଗୋଟେ ପାହାଡ଼ ଉପରେ ଘର କରିଥିଲି ସେଇଟା ଆଉ ଥରେ କୁହ ତ କେମିତି ଭୁଲିଗଲି নাই ଆଉ পাহাড় উপরে পরত উপরে ঘর ପର୍ବତ ଉପରେ ଘର କରିଥିଲି ବାଲାଟା କୁହ ଆଉ ଟିକେ পরত উপরে ঘর করেছিলি পবনরে উড়েই না ତାପରେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟାକୁ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟାକୁ ଭଲ ପାଇଥିଲି ସିଏ আও ଧୋକା ଦେଇକିରି ଚାଲିଗଲା আও ଏ ଭାଇ ଦିଲ ଖୁସ ହେଇଗଲା ୟାର মা বিছাড় ଦେଖିଲେ ତ ମା ବିଶାଳ ଇଏ ଏମିତି କିଛି କାର ଗାଡ଼ି ଏବେ ଗୋଟେ ପଳେଇଲା ଭାଇ ବେଜତି କରିକି ଛାଡ଼ିବ ତ ଚାଲ ଯିବା ହାଟକୁ ଯିବା ଆଉ ପୁରା ଖୁସି ଏତେ ଖୁସି ଆଉ ଏପଟେ ଏମିତି କିଛି ଯାଉଛନ୍ତି ସାମାନେ ଫାଇନାଲି ଏବେ ମୁଁ ଆସିଛି ଆମର ଗାଁ ହାଟକୁ ଆସିଛି ଆଉ ଇଏ ଦେଖିଲେ ଆମର ଗାଁ ହାଟଟା ରବିବାର ଦିନ ଆମର ହାଟ ହୁଏ ଏପଟେ ସବୁ ଏମିତି ପିଲା ଗୁଡ଼ା ସବୁ ଆସୁଛନ୍ତି ପୁରା ଭିଡ଼ ଅଛି ହାଟରେ ଏପଟେ ସବୁ ଏମିତି କିଛି ପରିବା ଗୁଡ଼ା ବସିଛି ଦେଖିଲେ ତ ଚାଲ ଦେଖିବା ଆଉ ସବୁ କ'ଣ କ'ଣ ପରିବା ଗୁଡ଼ା ଅଛି ଖୁସି ଏପଟେ ଦେଖିଲେ ତ ପୁରା ବହୁତ ଭିଡ଼ ଅଛି ଦୋକାନ ସାବୁନ ଦୋକାନ ଗୁଡ଼ା ସବୁ ଅଛି ପୁରା ଖୁସି ଭାଇ ଆଉ କ'ଣ ଦେଖେଇବି ସେପଟେ ଏମିତି କିଛି ଡ୍ରେସ୍ ଗୁଡ଼ା ସବୁ ଦୋକାନ କରିଦେଇଛନ୍ତି ଏପଟେ ଦେଖିଲେ ଆଉ ଏପଟେ ସବୁ ଏମିତି କିଛି ପରିବା ଦୋକାନ ଅଛି ଆଉ ବେଶୀ କିଛି ସାମାନ କିଛି ନାହିଁ ହେଲେ ଗାଁ ହାଟରେ ଆଉ କ'ଣ କହିବି ବେଶୀ କିଛି ସାମାନ ନାହିଁ ଖାଲି ଏମିତି ପନିପରିବା ଗୁଡ଼ା କିନ୍ତୁ ବହୁତ ଶସ୍ତାରେ ମିଳେ ଗାଁରେ ଆଉ ବଜାରରେ ଯଦି କିଣିବେ ବହୁତ ରେଟ୍ କ'ଣ କହିବି ଯଦି ଗାଁରେ ଯଦି 10 या 20 ଟଙ୍କାରେ ମିଳିବ ଭାଇ ଆମର ଗୋବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି ମୋତେ ଟିକେ ଆଡ୍ କରିଦିଆ ଆଡ୍ କରିଦେବା ଗୋବିନ୍ଦ ଭାଇଙ୍କୁ ବି ଆଡ୍ କରିଦେବା ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖିଲେ ତ ଏପଟେ ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ ରହିଲେ ଆମର ଆଜି ଗାଁରେ ପୁରା ଟିକ୍ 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 ଭିଡ଼ିଓ ବନେଇବା ଆଉ ଆପଣମାନେ ଯଦି ଚ୍ୟାନେଲକୁ ଆସନ୍ତି ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ପ୍ରୀତମ ପ୍ୟାର ଦିଲ ଟିକେ ଖୁସି ହେଇଯିବ ଏପଟେ ଷ୍ଟେସନାରୀ ଦୋକାନ ଗୁଡ଼ା ଏମିତି ସବୁ ଅଛି ଦେଖିଲେ ତ ପୁରା ପୁରା ଖୋଜେ ଆଉ ହେଲା କ'ଣ କହିବି ଏପଟେ ଦେଖିଲେ ପୁରା ଏମିତି କିଛି ଅଛି ପୁରା ପୁରା ଖୁସି ଅଛନ୍ତି ସବୁ ଲଡ଼କି ଗୁଡ଼ା ସବୁ ଅଛନ୍ତି ଆଉ ହେଲା ଏପଟେ ଏମିତି କିଛି ସବୁ ଡ୍ରେସ୍ ଗୁଡ଼ା ଅଛି ଡ୍ରେସ୍ ଦୋକାନ ୟେସ୍ ଚପଲ ଦୋକାନ ସବୁ ଏମିତି ଅଛି ଆମର ପ୍ୟାରସା ଭैया ଦେଖିଲେ ତ ପୁରା ମେହନତ କରୁଛନ୍ତି ତ ଚାଲ ଏବେ ଯିବା ଭାଇ ଧନଞ୍ଜୟ କି କରୁଛି ଭାଇ ଇଏ ଦେଖିଲେ ଧନଞ୍ଜୟ କି ଖାଉଛି ବି ଦେଖା ଭାଇ ଆମର ଏପଟେ ପକୁଡ଼ି କିଆ ଚାଲିଛି ଦେଖିଲେ ତ ପୁରା ଚାଲ ଦେଖିଲ ଗୋଟେ ଲାଇକ୍ଟା କରିଦେବେ ଭିଡ଼ିଓ ଯିବେ ଭଲ ଲାଗେ ଯିବା ଘରକୁ ଆଉ ଆମେ ପୁଣି ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ଡେରେ ତବ ତକ के लिए टाटा बाय बाय जय जगन्नाथ जय हिंद समस्ते खुशी रू सुस्थ सबल लाइव को फुल एंजॉय करंतु ଆଉ ଆପଣମାନେ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ପ୍ରୀତମ ପ୍ୟାର ଦିଲ ଟିକେ ଖୁସି ହେଇଯିବ ପ୍ୟାର ସେ ଗୋଟେ କମେଣ୍ଟଟା କରିଦେବେ